ॐ शृणुवत्सा प्रवक्ष्यामि आद्यास्तोत्रं महाफलम् यः पठेत् सततं भक्त्या स एव विष्णुवल्लभः मृत्युव्याधिभयं तस्य नास्ति किञ्चित् कलौ युगे अपुत्रा लभते पुत्रान् त्रिपक्षं श्रवणनियधि धूमासा बन्धनान् मुक्ति विप्रवक्ता श्रुतं यदि मृतवत्सा जीववत्सा षण्मासं श्रवणनियधि नौकायं संस्कटे युद्धे पठनां जयमाप्नुयात् लिखित्वा स्वापयद्गेहे नाग्निचोरभयं क्वचित् राजस्थाने जयी नित्यां प्रसन्ना सर्वदेवताम् ॐ ह्रीं ब्रह्मणीं ब्रह्मलोके च वैकुण्ठे सर्वमङ्गला इन्द्राणीम् अमलवत्यम्बिका वरुणालये यमालये कालरूपा कुबेरभवने शुभा महानन्दाग्निकोणे च वायुव्यं मृगवाहिनीं नैऋत्यां रक्तधन्ता च वैशान्यं शूलधारिणीं पाताले वैष्णवीरूपा सिंहले देवमोहिनी सुरसा च मणिद्वीपे लङ्कायां भद्रकालिका रामेश्वरीं सेतुबन्धे विमलां पुरुषोत्तमे गिरिजा ओष्ठदेशे च कामाख्या नीलपर्वते कालिका वङ्गदेशे च अयोध्यायेण महेश्वरी वाराणस्य अन्नपूर्णे गयाक्षेत्रे गहेश्वरी कुरुक्षेत्रे भद्रकाली प्रत्याघात्यायनी परा द्वारकायन् महामाया सुधास्रन् मथुरान् महेश्वरी सुधास्रान् सर्वभूतालान् धेणात्मन् सागरस्य च नवमी शुक्लपक्षस्य कृष्णस्य एकादशी फला दक्षस्य दयिता देवी दक्षयज्ञविनाशिनी रामस्य जानकी त्वं हि रावणध्रंष्टकारिणी चण्डमण्डव ये देवी रक्तबीजविनाशिनी निशुम्भशुम्भमदनी मधुकैटवधातिनी विष्णुभक्तिकृता दुर्गा सुखदा मोक्षदा सदा आद्यास्तव किलं भोनिया यः पठेत् सततं नरः सर्वज्वरभयं तस्य सर्वव्याधिविनाशनं कोटितीर्थफलं तस्य अवधेधा प्रधंसयः जया मे च ग्रहतः पातु विजया पातु निष्ठतः नारायणी शीर्षदेशे सर्वाङ्गे सिंहवाहिनी शिवधूते युप्रचण्डा प्रत्यङ्गे परमेश्वरी विशालाक्षी महामाया कौमारी शङ्किनी शिवा। ॐ श्री महाकालिका देवे नमः।